शक्ति रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। चंद्र देवता, वरुण देवता, मंगल देवता, बुध देवता, बृहस्पति देवता, शुक्र देवता, शनि देवता, रवि देवता, सभी देवी देवताओं को प्रणाम करते हुए आज के इस कार्यक्रम में सभी भक्तों को प्रणाम करते हुए आइए हमारे छत्तीसगढ़ के महान कलाकार, जस भजन सम्राट गुरुदेव उस्ताद दुकालू यादव जी के कलाकारों की ओर से कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। मैं छत्तीसगढ़िया हूँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ। ए राजनांदगांव के माटी हे चंदन, ये कार्यक्रम देखे सुने बर आहो, करत हूँ अभिनंदन, करत हूँ अभिनंदन, करत हूँ अभिनंदन। माथ मा गुलाल लगा के, माथ मा गुलाल लगा के दाई दुर्गा के गला मा माला पहिरात हूँ। कार्यक्रम सुने से पहले माता के नाम से सुग्घर ताली बजात हूँ, ताली बजात हूँ, ताली बजात हूँ। तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, तमन्नाओं की दुनिया तो लोग बसाते हैं, पर पाते वही जो यहाँ तकदीर लेकर आते हैं। मैं नहीं चाहता कि मुझे इनाम मिले, जस भजन गाने का कुछ दाम मिले। मैं तो सिर्फ ईश्वर से ही चाहता हूँ, आप सभी जस सुनने वालों को शिव का धाम मिले, शिव का धाम मिले, शिव का धाम मिले। सावन के महीने में पानी की तंगी, सावन के महीने में पानी की तंगी, हजारों महल है रानी की तंगी, करोड़ों भिखारी है दानी की तंगी, बुद्धिमान है ज्ञानी की तंगी, जस गीत में आए हैं ताली की तंगी। सभी मिलकर एक बार जोरदार ताली बजाकर सम्मान दें। आवव, भादो के महीना आथे, गजानन महाराज स्वामी जी ल 11 दिन ले पूजथन अउ मानथन। जेकर पास रिद्धि सिद्धि मूंगा रत्ना भंडार भरे हे, उही गजानन महाराज स्वामी जी के आशीर्वाद आप हम सब लेथन ए गीत के माध्यम से। अउ ए गीत लेके आवत हे हमर सुपा सुपा लाई के सुमधुर गायक भाई भुवनेश्वर जंघेल जी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश। की पार्वती पिता महादेवा, पिता महादेवा। पहली पूजा तोर होथे गजानन, वेद करे तोर वर्णन, शंकर सुवन गौरी के नंदन, कष्ट विनाशक हे दुख भंजन। गज के तोर मुड़ हे देवा, तैं हर अंतर्यामी, शुभ लाभ के तैं ह देवैया, तैं ह जगत के स्वामी, तैं ह जगत के स्वामी, तैं ह जगत के स्वामी। सच्चे दिल से दोनों हाथ ऊपर कर ले, माता रानी के नाम से जयकारा लगाएं। जयकारा शेरा वाली दा, बोल साचे दरबार की जय, बोलो गजानन महाराज स्वामी की जय। लखन सिया जानकी, तोर भुवन म जोत जलाए, तोर भुवन म जोत जलाए। आवव माता रानी के दरबार में और अगले कड़ी गीत दुकालू यादव जी, जय हो बिलई माई वो। विंध्येश्वरी धमतरी के। आइए, गीत से पहले सभी भक्तों से निवेदन, सच्चे दिल से दोनों हाथ ऊपर कर ले और माता रानी के नाम से जयकारा लगाएं। जयकारा शेरा वाली दा, बोल साचे दरबार की। तेरी आशीष को तकदीर कहते हैं, तकदीर कहते हैं, तकदीर कहते हैं। किसी की चीज को देखकर कभी हैरान मत होना, किसी की चीज को देखकर कभी हैरान मत होना। माता आपको सब कुछ देगा, आप कभी परेशान मत होना, आप कभी परेशान मत होना, आप कभी परेशान मत होना। नवरात्रि के पावन बेला आथे, नौ दिन नौ रात ले हमन जोत जवारा ला कतेक सुग्घर ले ओला सजाथन अउ मड़ाथन, अउ कतेक सुग्घर नीक लागथे, सुंदर लागथे। अउ उही जोत जवारा में माता दुर्गा के शक्ति के प्रतीक जागथे। आओ जोत जवारा के दर्शन पाथन। बहुत सुंदर ए गीत लेके आवत हे हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार, जस भजन सम्राट गुरुदेव उस्ताद दुकालू यादव जी। तोर भुवन में हरियर हरियर बोए जवारा वो, ए मैया नीक लागे ना। आइए, प्यारा से गीत इस मंच पर और सादर सादर अर्पित होए बर जात हे। खामोश रहकर इंसान का गीत का पैगाम लाया हूँ, नए नए गीत का पैगाम लाया हूँ, नए नए गीत का पैगाम लाया हूँ। तो आइए, प्यारा से गीत। कोनो नरियर मांगत हे, कोनो बाना मांगत हे, कोनो मांगत हे बइगा के सांटा, माने नइ माने देवता माता, देवता माता, देवता माता। आइए, गीत से पहले सभी भक्तों से निवेदन, सच्चे दिल से दोनों हाथ ऊपर कर लें और माता रानी के नाम से जयकारा लगाएं। जयकारा शेरा वाली दा, बोल साचे दरबार की जय। सबसे पहिली पताल भैरवी मैया के दर्शन पाथन, तेकर बाद माँ बमलेश्वरी के दर्शन पाथन। आज भी हमर छत्तीसगढ़ के जम्मो जिला के भक्त मन माँ बमलेश्वरी दर्शन पैदल यात्रा आवत हे अउ माँ पताल भैरवी के दर्शन करत हे। आवव, हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार, जस भजन सम्राट गुरुदेव उस्ताद दुकालू यादव जी, पापी मन के पोटा कपकपाय, तोर देखे थर्राय, ओ माता ओ पताल भैरवी। आवव, बहुत सुंदर ये गीत लेके आवत हे, जेन हमर राजनांदगांव के देवी माता पताल भैरवी बर्फानी आश्रम के माता ला कोटि कोटि प्रणाम करत हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार जस भजन सम्राट गुरुदेव उस्ताद दुकालू यादव जी एक गीत के साथ आवत हे। गीत से पहले सभी भक्तों से निवेदन है, सच्चे दिल से दोनों हाथ ऊपर कर ले और माता रानी के नाम से जयकारा लगाएं।